आधा राज दे दो। आधा राज? बंटवारा तो हर घर में होता है, मैं शांति दूत बनकर आया हूँ। और लेख बताता है कि शांति दूत की बेइज्जती करना भी गुनाह है। इसी बात का शुक्र है। शांति दूत के मारना भी गुनाह है। इसी बात का शुक्र है, नहीं इतनी बात कहते आधा राज, आधा राज नहीं, इतनी बात कहते तो तेरा आधा राज बना देता, तेरा आधा घात कर देता। दुर्योधन, इतना गुस्सा ठीक नहीं है। न्यू जाने आधा राज के हो है? मैं जानता हूँ, मेरे से ज्यादा तू क्या जानता है? मैं भी राजा हूँ द्वारका का। अच्छा। हाँ। बेशक। मेरा भाई है बलराम। हाँ। अगर वो मेरी जान भी मांगे तो मैं जान भी दे दूंगा। मैं उसा भाई कोन्या। भाई गलत कर रहा है। गलत कर रहा हूँ। खरे आदमी मुंह पे कह दे, कदे टळ्या नहीं करते, और भाई की इज्जत शिखर पे हो तो कदे जळ्या नहीं करते। आज तेरे भाइयों का दुनिया में नाम है। तेरे किसे पंचायती घणे, जेब में घाले डोलूं, अपने घर जा, समझाण की जरूरत नहीं है मन्ने। है मत खुले भरम की गांठ, नाट के बात करे अणबण की। मत खोले भरम की गांठ, नाट के बात करे अणबण की। है तेरे क्या? जैसे 360 आंट में रहते दुर्योधन की। तेरे जैसे 360। मत खोले भरम की गांठ, नाट के बात करे अणबण की। तेरे जैसे 360 आंट में रहते दुर्योधन की। देखो कितना घमंडी आदमी है। कृष्ण के जैसे 360 की आंट में। आंट में। बहुत बोल रहे तो। 361वां तन्ने घाल लूंगा, शांति दूत न्यू छोड़ रखा है। क्या कहना चाहता है? सुन ले। पता नहीं, पता नहीं तेरे जैसे कितने देखूं दिन और रात। मेरे घर में, मेरे घर में सरपंच बन के करने को आया पंचायत। कौरवों की, कौरवों की काट करता, पांडवों का पक्षपात। कौरवों की काट करता, पांडवों का पक्षपात। तुम्हारी काट और पांडवों का पक्षपात। हाँ। नहीं, झूठा पक्षपाती साथी, झूठा पक्षपाती साथी, डूब जा उभरता नहीं। मेरे लेखे तम एक हो, मैं पक्षपात करता नहीं। बटे हैं, बटे हैं जरूर जग में, पर भाई बांट मरता नहीं। भाई बटे हैं जरूर जग में, भाई बांट मरता नहीं। है तू भी करके देखे इंसाफ, आपकी क्या है गति बतावे मन की। तेरे जैसे 360। बटे है जरूर जग में, पर भाई बांट मरता नहीं। दुनिया में भाई भाई के बंटवारे हो, तू के मर जाएगा? मेरी बात सुन ले, मेरे हैं 101 भाई। हाँ। और पांच पांडव और हो गए। उनने आधा राज दे दूंगा, आधे राज में हम 101। बावली बूच मान रहा तू? बात तो जायज है तेरी। फिर? आधा राज मत दे। हाँ। मैं सोचता हूँ, लेकिन कुछ तो दे। किम्मे कोन दूं। क्या कहना चाहता है? ओए दब के नहीं कहता हूँ मैं, कहूँ हूँ मचा के शोर, बांट दूंगा ढेरी तेरी, लगा लिए छिक के जोर। राज है, अरे राज है हमारा, मेरे ताज ऊपर लग री मोहर। राज लगेरी मोहर। देखो, दुर्योधन गलत भी नहीं सोच रहा, सोच रहा है कि आधा राज मैं पांडवों को दे दूं, पांच भाई, और आधे राज में 101 टुकड़े होंगे, के 100-100 गज के प्लॉट लोगे? बात तो तेरी ठीक है, हाँ। लेकिन थोड़ा सा तो रहम कर उन पे। नास की निशानी हो सै अहंकार लोभ मन में, डूबेगी जरूर जो तृष्णा लागी तन में। अरे भाई रे, हाँ। उन पांडवों ने भूखे मरते होगे 13 साल बन में। पांडवों ने भूखे मरते होगे 13 साल बन में। हाय मिले पूरी शरत पे राज, आज तू बात करे ना उलझन की। तेरी जैसी 360। बात तेरी जायज है, ये तो 106 टुकड़े हो जाएंगे राज के। हाँ। और जब 106 टुकड़े हो जाएंगे तो 106 को राजा बनना पड़ेगा। बिल्कुल। तो छोटे छोटे रियासत के राजा फिर आपस में घुलेंगे। बिल्कुल। एक तरीका है मेरे पास में। क्या? अगर तू एक काम कर दे तो, हठ धर्मी ने छोड़ दे, हठ धर्मी ने छोड़ दे तो तेरा भला कर दे राम। आत्मा में रहम कर ले, मिटे ना दया का धाम। अर मैं बात कहूं जायज तो बताना, दिंगी तै ना, ताकत तै ना, दिंगी तै ना दे तो दे दे, खुशामंद ते पांच गाम। दिंगी तै ना दे तो दे दे, खुशामंद ते पांच गाम। एक काम कर, हाँ। उन पांडवों को केवल पांच गाम दे दे, इतनी बड़ी रियासत, बता के मांग लिया। एक बड़े घड़े में तो दो बूंद पाणी मांग्या है, पांच गाम कौन कौन से देगा? कौन कौन से? पानीपत, अगर ना पता तो सुन लो वे कौन से गाम। पानीपत जी। सोनीपत, मारीपत, तिलपत और बागपत। ये पांच गांव। ये पांच गांव दे दे, इनकी एक राजधानी इंद्रप्रस्थ दिल्ली दे दे, बस। ओए अभी क्या दिखाया तुझको, आगे दिखा सीन देऊं, तुझको क्या सभा सारी को कसम खा यकीन देऊं। सुई में हो, सुई में हो छेद जितना, उतनी ना जमीन देऊं। सुई में हो छेद जितना, उतनी ना जमीन देऊं। है, मैं भी किसी के आगे नहीं झुका कृष्ण। मैं भी कहता हूँ कर जोड़, छोड़ दे तू हठ ये पागलपण की। तेरी जैसी 360। उम्र में युधिष्ठिर तेरे तै बड़ा है 3 साल। हाँ। आप युधिष्ठिर से 3 साल छोटे हो। बेशक वो तेरे चाचा का लड़का है, पर 3 साल छोटा है तू उससे। मैं युधिष्ठिर को बोलूंगा कि वो तेरे पास आकर हाथ जोड़ के पांच गाम अपनी झोली में मांग ले, तो दे देगा? बिल्कुल नहीं दूं, तन्ने मेरी बात सुनी नहीं। क्या? अभी क्या दिखाया तुझको, आगे दिखा सीन देऊं, तुझको क्या सभा सारी को कसम खा यकीन देऊं। और सुई में हो छेद जितना, उतनी जमीन देऊं। यार, तेरे बात ही समझ में नहीं आ रही। हाथ जोड़ने से तो भगवान भी दे देता है। ले बोल, हाथ जोड़े तै कुछ नहीं मिलता दुनिया में, एक काम करना पड़ेगा। के? वो बताऊंगा, सुन ले। बता। राज लेना है? हाँ। तो सुन ले, यो काम करो। ओए पांडवों तै कहना जाके, पांडवों तै कहना जाके, अपने मन में ल्याज करें, मांगने का काम जग में आदमी अपाहिज करें। अरे जो भी जीते, जो भी जीते, जो भी जीतेगा रण में वो हस्तिनापुर पे राज करे। जो भी जीतेगा रण में वो हस्तिनापुर पे राज करे। जब भी कभी युद्ध होता है तो नुकसान होता है दोनों तरफ का। कोई बात नहीं, एक तो राजा चुना जाएगा। और भाई ने भाई मारेगा, गलत है? गलत हो बेशक। दुर्योधन जमान कहेगी, सर पे धर जागा बदनामी। दुनिया में लड्डन सिंह राजबल कहते, जगत में मिसाल नामी। जब गीदड़ की मौत आवे, भगे हैं गाम के सामी। और ये जो हमारी माता बहन उठ रही हैं, जब देखो। गीदड़ की मौत आवे, भागे हैं गाम के सामी। अरे जब है कही आंधी मीह के साथ, बात ना एक सुनी कृष्ण की। तेरे जैसे दीन